जी नाज़रीन, साई खां पोइ वरी तव्हां सां गॾु आहियूं ऐं जेको आहे सो ॻाल्हि ॿोल हली रही आहे पंहिंजे ॿारनि जी जेका तरबियत आहे जेको घरां शुरू थींदी आहे। महरीन ॾे मां वञा थी। महरीन, ॻाल्हि तव्हां कयो पिया तरबियत करणी आहे, हिते हालति इहा आहे त पोलियो जी टीमूं जेकॾहिं घर पहुचंदियूं आहिनि त हुन सां मारकुट कई वेंदी आहे, उन्हनि खे ख़ानदानी मनसूबाबंदी वारनि जे ख़िलाफ़ु प्रोपेगेंडा हलाई वेंदियूं आहिनि। हाणे जेका ॻाल्हि तव्हां कयो था, माना घर घर वञी काउंसलिंग करणी आहे असांखे पेरेंट्स जी, छाकाणि तव्हां चओ था न रिफ्लेक्शन आहे नंढपण जो ई जेको वॾो थी ॿारु रेपिस्ट थिए थो, त इन ते कमु आख़िर कीअं सोसाइटी में कीअं शुरू कजे ग्रास रूट खां? ॾिसो, मां इहा सोचंदी आहियां की अगरि ॿारनि खे पकड़िजे ऐं स्कूल लेवल ते शुरू कजे, स्कूल वञी काउंसलिंग सेशन्स ॾिजनि, हुते हिकिड़ो हॉल, हर स्कूल में हॉल हूंदो आहे, ॿारनि खे सभिनि खे गैदर कजे, उन्हनि खे नंढा नंढा सा लेक्चर्स ॾियनि, हुननि जी ब्रेन स्ट्रॉमिंग कजे या ब्रेन वॉशिंग कजे, एप्रोप्रिएट वर्ड मूंखे सम्झ में नथो अचे, पर एटलीस्ट हुनजे ज़हन में ॻाल्हियूं हुजनि। ॿार जेके ॻाल्हियूं ॿुधंदा आहिनि न, हुन ते प्रोसेस ज़रूरु कंदा आहिनि, हो पंहिंजे पेरेंट्स सां डिस्कस कंदा आहिनि। हाणे हे पेरेंट ते डिपेंड कंदो आहे की हो हुन ॻाल्हि खे केतिरो सीरियस वठे थो, हुन ॻाल्हि ते छा थो करे। पर चवंदा आहिनि न की हमेशह पत्थर ते पाणी पवंदो रहे त सुराख थींदो आहे, त मुसलसल अगरि वर्किंग कंदी रहिजे ऐं टीचर्स खे ट्रेन कजे की हो मुसलसल इन्हनि टॉपिक्स ते ॻाल्हाइनि ॿारनि सां स्कूल लेवल ते। मां हमेशह हिकिड़ी ॻाल्हि चवंदी आहे की टीचर ऐं जेको ॿार जो रिश्तो हूंदो आहे न, अगरि टीचर जेन्युइन आहे, टीचर्स ट्रेनिंग तॾहिं त इम्पॉर्टेंट आहे न, अगरि टीचर जेन्युइन आहे त हो ॿार जी साइकी जे हिसाब सां हुनखे पढ़ाईंदो, त ॿार जे हिसाब सां अगरि हुनजे दिमाग़ में ॻाल्हियूं विधियूं वञनि न त हो पंहिंजे पेरेंट खे ज़रूरु सेखारींदो, क्वेश्चन कंदो, ट्रिगर कंदो, जिथे काशी हुनखे सम्झ में न ईंदी होते हुनखे क्रिटिसाइज़ बि कंदो। हिकु लेवल ते अगरि हुनखे चयो वेंदो, जीअं मैम चयो त ॿारु यार थो चए या बदतमीज़ी करे थो, त हो बि के अहिड़ा पेरेंट्स बि आहिनि जेके हुन ॻाल्हियुनि खे इंजॉय कनि था। अगरि तव्हां गैप नथा ॾियो, तव्हां लैंग्वेज बैरियर्स न आहिनि, तव्हांजे जनरेशन गैप्स आहिनि, या तव्हां सम्झो था की तव्हां एॾा फ्रेंडली थी वञो की उहो रिस्पेक्ट जो जेको हिकिड़ो वॉल आहे न उनखे बि किराए छॾियो, त हू शइ सही न आहे। छो जो वालदेन जी रिस्पेक्ट तमामु ज़रूरी आहे, ॿारनि जे अंदरि हुन शइ खे डेवलप हुजणु घुरिजे। हाणे जेसि ताईं तव्हां ॿारनि खे सेखारींदो न, हो ॿार, हाणे जीअं असां हुन जा रोड सेफ्टी जा ट्रेनिंग्स ॾियूं था, असां ॿारनि खे सेखारींदा आहियूं, सही ठीकु आहे। हाणे 14 इयर्स जो ॿारु आहे, 15 इयर्स जो ॿारु आहे, हू 18 जो न आहे, त हू बाइक नथो हलाए, ठीकु आहे। असां वञी ॿारनि खे स्कूलनि में इहा ट्रेनिंग ॾींदा आहियूं की तव्हांखे बाइक न आहे हलाइणी, तव्हांजे पेरेंट खे जेल थी सघे थी। ॿारु पहिरियों सीरियस न वठंदो आहे ॻाल्हि खे, आहिस्ता आहिस्ता जॾहिं असां हुनखे एक्सीडेंट जी पिक्चर्स ॾेखारींदा आहियूं, असां उन्हनि खे रियलिटी चेक ॾींदा आहियूं, पोइ ॿार जो दिमाग़ खुलंदो आहे की हा हे केॾी ख़तरनाक शइ आहे, हे थ्रिल त न आहे, हे मज़ो न आहे, ही ॾाढो ख़तरनाक आहे। अगरि ख़ुदा न ख़ास्ता बाइक स्लिप थी वञे त केतिरी वधीक इंजरी थी सघे थी, हुन में मां डिसेबल थी सघां थो, मां मेंटली इल थी सघां थो, मरी सघां थो, कुझु बि थी सघां थो, पोइ उहो अॻियां वञी इम्प्लीमेंट कंदो। त आई थिंक की अगरि पेरेंट बिल्कुलु घिसी पिटी वियो आहे त तव्हां उन फ्रेश, छो जो सची ॻाल्हि ॿुधाई न, नंढो हूंदो आहे न ॿारु, उन जो दिमाग़ फ्रेश आहे। तव्हां हाणे हिकु ॿार खे 36 to 38 लैंग्वेजिस सेखारे सघो था, छो जो हो ॿारु फ्रेश माइंड सां हूंदो आहे। वॾो इंसानु थींदो वेंदो आहे न, जीअं CPU हूंदो आहे, उहो भरिजी वेंदो आहे त हुनजी प्रोग्रेशन जेका आहे उहो सही न रहंदी आहे। ईअं ई एग्ज़ैक्टली इंसान सां बि आहे, असां बि कुंद ज़हन थींदा वेंदा आहियूं विद द पैसेज ऑफ टाइम। एक्सपीरियंसिस त सुठा हूंदा आहिनि असांजा, असां आइडियाज़ सुठा ॾेई सघंदा आहियूं, पर असांजो जेको हू प्रोसेसिंग आहे, आइडिया जनरेट करिणो आहे, उहो ॿारु जेको फ्रेशली करे सघे थो न, त चेंज अगरि आणिणो आहे त हैव अ होल्ड ऑन योर चाइल्ड। सही, माना ईअं ई मैम ईअं ई चेंज अची सघे थो। तव्हां जे दौर में तव्हां जेको ज़िंदगी गुज़ारी, मां अॻु में ब्रेक ते वञण खां अॻु में तव्हां सां इहो ई सुवाल पई कयां त तंहिं दौर में छोकिरा छोकिरी गॾु पढ़ंदा हुया, एॾो कराची त तव्हां चवंदो यूरोप वांगुरु लॻंदो हुयो, जेको हिते माहौल हूंदो हुयो, ॾींहुं ब ॾींहुं आबादियूं वधंदियूं वियूं, माण्हू वधंदा विया, न रुगो कराची में पर सॼे मुल्क में हाल इहो ई थियो आहे तक़रीबन। त तव्हांखे लॻे थो इहो जेको हिकिड़ो असांजे विच में जेको ॿिज पोखियो वियो त छोकिरियुनि खे अलॻि पढ़ाइजे, छोकिरनि खे अलॻि पढ़ाइजे, इहो जेको हिननि खे अलॻि कयो वियो आहे, तंहिंजे करे ई इहा जेका शइ हिननि जे अंदरि पैदा थी आहे, ख़ासि तौर ते छोकिरनि जी पाण ॻाल्हि कंदासीं त जेको उन्हनि जे अंदरि तजसुस वधे थो, छाकाणि उनजी साख़ थी आहे, उनखे कुदरत ठाहियो ई आहे, त उनजे अंदरि कुझु शयूं आहिनि जेकी तमामु घणियूं मुतनाज़ा आहिनि, त इन ते थोरो ॻाल्हाइजो। ॾिसो, मुंहिंजो ब्रॉटअप हिन कराची शहर जो ई आहे, मां सन 70 खां वठी हिन शहर में रखां थी, मुंहिंजी स्कूलिंग बि हितां जी आहे, त
त असां नंढा हूंदा हुआसीं, को एजुकेशन स्कूल हूंदा हुया, शाम जो घुमण फिरण पेरेंट्स सां वञ, हुयो सदर जो इलाइक़ो हूंदो हुयो, बोरी बाज़ार, एल्फिंस्टन स्ट्रीट, इहे सम्झो त घुमण फिरण जी तफ़रीह जी बि जाइ इहे हूंदा हुया। विंडो शॉपिंग थी वई, हिते वियासीं थोरो घणो, शाम जो सुठा हिते रेस्टोरेंट्स हूंदा हुया, कॾहिं महीने में हिकु ॿ दफ़ो ॿाहिरि मानी खाराई बाबा वञी, वॾी अयाशी आहे कंहिंजे लाइ हूंदी बीइंग अ ॿार। त असां उन ज़माने में ॾिसंदा हुआसीं 3 कम्यूनिटीज़ जिन जो होल्ड हूंदो हुयो सदर में, शाम जो ईंदा हुया माशकी, उहे अची पखालूं खणी ईंदा हुया, चमड़े जूं, उते बाक़ाइदा रोडनि जूं धुलायूं थींदियूं, सफ़ाइयूं थींदियूं, धोई पोइ अचो उजरो करे रोडनि खे साफ़ु कयो वेंदो हुयो। वरी लैम्प लॻियल हूंदा हुया, उन्हनि में जेको आहे शीशा उन्हनि जा सफ़ा थींदा हुया, उन्हनि में बतियूं ॿरंदियूं हुयूं। शाम जो क्रिश्चियन कम्यूनिटी, पारसी कम्यूनिटी ऐं आगा खानी कम्यूनिटी, मां पंहिंजे नंढपण जो पंहिंजो एक्सपीरियंस ई ॿुधायां, ॿुधल ॻाल्हि न आहे। शाम जो स्कर्ट्स पाए तयारु थी उहे मायूं जेके आहिनि सदर में घुमंदियूं वतंदियूं हुयूं, तमामु डिसेंट कल्चर्ड कम्यूनिटीज़ इहे काउंट थींदियूं हुयूं असांजे शहर जूं। उन्हनि जूं मायूं जेके आहिनि ॾिसण में बि सुठियूं लॻंदियूं हुयूं, फैशन फूशन उन्हनि जा। असां छो जो बेसिकली असां ॻोठाणा ॿार हूंदा हुआसीं, उन्हनि खे ॾिसी ॾाढा इम्प्रेस थींदा हुआसीं। उन ज़माने में मूंखे यादि आहे बाबा चवंदो हुयो मूंखे, ॾिस हे बि त मायूं आहिनि न, कीअं फैशन वेशन कनि थियूं, तूं बि सिख इन्हनि खां कुझु। उन ज़माने में मर्दनि जी इहा सोच हूंदी हुई। जो जॾहिं असां अचूं पिया सेटल थियण कराचीअ, त मां त ॻोठो बुरको पाए आई। जॾहिं कराचीअ जो वेझो पहुतासीं त बाबा चयोसि, हाणे तूं एॾे वॾे ऑफिसर जी ज़ाल लहंदी आहे हिते, वरी बुरको बि पाईंदी आहे, माई बेड़े रख हिनखे, मां ते माण्हू न हली खिलाइजांइ। इहा असांजो सिंधी माण्हुनि जो इहो विज़न हूंदो हुयो त ॻोठनि में अमा वारियूं बुरका बुरका पाईंदियूं हुयूं, चादर बादर। पर कराची शहर में उहो चवंदियूं हुयूं त इन्हनि जहिड़ियूं असां जीअं गुड लुकिंग लॻूं। मां पंहिंजे नंढे हूंदे शहर में ट्राम हलंदे ॾिठी आहे, 75 में ट्राम बंदि थी आहे। उते मायूं मर्द हिकु दरवाज़े मां चढ़ंदा हुया ट्राम में, के मख़सूस सीटूं न हूंदियूं हुयूं ट्राम में मायुनि जूं। जीअं अॼुकल्ह बसियुनि में पोर्शन ॾिसो था न, अलॻि इहे न हूंदा हुया। ट्राम में जंहिंखे जिथे जाइ मिली वई वेही रहंदो हुयो। इवन असां जॾहिं यूनिवर्सिटी में पढ़ंदा हुआसीं त यूनिवर्सिटी जे पॉइंट जे बसिस में असांजूं के सीटूं रिज़र्व न हूंदियूं हुयूं, छोकिरा छोकिरियूं सभु गॾु वेठा हूंदा हुआसीं। कॾहिं कंहिंखे सुर परे न कयो, का चीप हरकत न कई। मूंखे मुंहिंजी मेमरी में त न आहे त मां सां गॾु वेठल कंहिं छोकिरे मां सां का बदतमीज़ी कई हुजे या डर्टी लुक्स मूंखे ॾिना हुजनि या का चीपनेस ॾेखारी हुजे। आस्ते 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 अलाए छा थींदो हुयो असांजे मुआशिरे खे, जो औरतुनि ऐं मर्दनि खे ॿिनि अलॻि अलॻि खाननि में विरहायो वियो। पोइ इहे असां जॾहिं नंढा हूंदा हुआसीं त इहे मासियूं मेड्स वग़ैरह जेके कमकार लाइ ईंदियूं हुयूं मायूं, इहे चादरूं ऐं बुरका पाए ईंदियूं हुयूं। बाक़ी जेके जिन सां असां सोशलाइज़ कंदा हुआसीं या जिथे असांजो अचणु वञणु हूंदो, उन्हनि मायुनि खे असां कॾहिं बुरके में ॾिठोसीं न कराची शहर में। पोइ वरी थोरो इहो वक़्त जी हवा लॻी अहिड़ी जो निकाब हजाब वरी अजीब अजीब इहे थ्योरीज़ त औरतुनि खे हीअं न करणु घुरिजे, हूअं न करणु घुरिजे। असां पंहिंजे वॾड़नि खे जेको ॾाॾनि नाननि खे ॾिठो हुयोसीं, जेके फैमिली फ्रेंड्स हूंदा हुया, उन्हनि सां मिलंदियूं हुयूं जॾहिं असांजे मिटनि माइटनि सां मिलंदियूं हुयूं त हीअं रैत में हथु विझी उन्हनि खे शेक हैंड कंदियूं हुयूं बाक़ाइदे। उहा ट्रेंड काॾे वई? हाणे त मायूं असां पाण इहो ॾिठो हुयोसीं अखियुनि सां। मुंहिंजी ॾाॾी ईंदा हुया, मुंहिंजा ॾाॾी मुंहिंजा कज़न्स ब्रदर्स ॿिया टिया जेके बि माण्हू उन्हनि जा चाचा मामा त मथे ते हुनखे हथु रखंदा हुआ, बाक़ाइदे उहा हुननि खे राय में हथु विझी हथु ॾींदी हुई। इहा ट्रेंड हाणे रही आहे ॼण असां वटि न बाबा। मायूं धार वेहंदियूं, मर्द धार वेंदा, न त गॾिजी वॾा वॾा दालान हूंदा हुया, उते अचे हर को चाचनि मामनि जूं आकायूं लहंदियूं हुयूं, उते वेठा हूंदा हुआसीं ॿार बचा। असां सभु खिल मश्करी हिकिड़ी लिमिट में थींदी हुई। असां सोटनि मां असां के अदा भाव करे छॾींदा हुआसीं, उहो बि असांखे भेण भेण करे ॻाल्हाईंदा हुया। का क्लासिफिकेशन अहिड़ी हूंदी न, नई का ज़हन में अहिड़ी का गंदी सोच हूंदी हुई। सही, बिल्कुलु अहिड़ो साफ़ सुथरो माहौल हूंदो हुयो। पोइ जीअं जीअं तव्हां ॿारनि खे धार कंदा वियो, बिना कंहिं बाक़ाइदे तरबियत जे, उन्हनि खे ॿुधाइण जे त तव्हांखे छो थो धार कयो वञे,
सही न बाबा छोकिरियूं हीअं न कंदियूं आहिनि, छोकिरियूं हेॾे न वेंदियूं आहिनि, छोकिरनि सां इहे खी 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 न कयो, खिखिड़ाट न, त उहो ज़रूरु सोचींदियूं न असांखे छो थो मना कयो वञे। सही पोइ जॾहिं उन्हनि खे मौक़ो मिलंदो लिक छप में वञी उन्हनि सां उहा बिल्कुलु, हा। खिखिड़ाट बि कंदियूं, खी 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 बि कंदियूं, ऐं जिन जिन ॻाल्हियुनि खां माइट जेकॾहिं मना था कनि जिन छोकिरनि खे, उहो सभु एक्सपीरियंस करे वठंदियूं। सही एतमाद ॾियणु बेसिकली ॿारनि खे तमामु घणो ज़रूरी आहे। असां तव्हां ॾे अचूं था, ॻाल्हि जेका इहा ई हली रही आहे त देखिए सोशल मीडिया की वजह से, जैसे मैडम कह रही ना कि देखिए उस ज़माने में बिल्कुल ऐसा था, उस वक्त सोशल मीडिया नहीं था, सोशल मीडिया था ही सोशल मीडिया नहीं था। देखिए अभी सोशल मीडिया में वही हम जब रील्स अब आगे कर रहे होते हैं, फौरन से कोई ना कोई रील आ जाती है, सही भले कितनी भी हमने सेव आईडी बनाई हुई हो। जब भी ये लोग भी यही कह रहे थे, देखिए जब एक चीज़ हमारे सराउंडिंग में आ रही है तो वही चीज़ हम अच्छा, आप IT के ही हैं? देखिए जब हाँ जी आप पूछे जी, आप IT की फील्ड से हैं, आप बताएं ये जो एल्गोरिथम होता है जो आपके नोट करता है कि आप कौन सा कंटेंट देख रहे हैं और वो फिर आपको वही चीजें भेजना चाहिए, इसको इस लेवल पे इस चीज को चेक किया जा सकता है कि गौतम को ये भी तमीज सिखा दी जाए कि वो उम्र का देख ले कि किस उम्र का बंदा है और उसको जज कर ले और उसको क्या भेजना है, वो कम से कम ये अब हमें उन्हीं को इसके लिए हम रेस्ट्रिक्शंस लगाएं। जब हम कोई आईडी बना रहे हैं तो हमें वो चाइल्ड आईडी बनाएं। अगर वो बच्चे हैं तो जाहिर बात है वो चाइल्ड ही बनाएंगे, तो मेरे ख्याल से तो बड़ों को भी चाइल्ड आईडी बनानी चाहिए जो माहौल चल रहा है, ताकि उनके सराउंडिंग में वो चीज़ें आए ही नहीं। एक तो ये चीज़ है, बिल्कुल उससे हम बच सकते हैं। बाकी कुछ ऐसी ऐप्स हैं जो हम अपनी मोबाइल के अंदर वो कर लें जिससे हम ब्लॉक कर दें एप्लीकेशंस को जी। ऐसी ऐप्स को ही ब्लॉक कर दें जो मोबाइल के अंदर शो ही ना हो। क्योंकि देखें अगर वो क्योंकि बच्चे जो है VPN वगैरह भी लगा लेते हैं, अभी तो बच्चे भी इतने स्मार्ट हो गए हैं कि वो भी वहाँ तक पहुँच चुके हैं जहाँ तक बड़े भी नहीं पहुँच पाते हैं। तो उसको ये कि हमें सबसे पहले तो ये कि हमें 12 से 15 साल तक मोबाइल ही ना दें, लेकिन अगर दे रहे हैं तो हम अपनी मतलब अपने सामने दें, मतलब हम लोग जब बिल्कुल करीब हों उस वक्त दें। क्योंकि देखिए जब हम बेशक जितना भी जॉइंट फैमिली सिस्टम हो, यहाँ पे मैं फिर उस पर आ रहा हूँ कि वजह ये है कि जब देखें बच्चा कभी ना कभी तो हटेगा। सही सब सो रहे हैं, मोबाइल में उसने सर्चिंग शुरू कर देनी है, भले से अम्मी जितना मर्जी बोल लें, अब्बू जितना मर्जी कह लें, जितना मर्जी समझा लें, लेकिन बच्चे के अंदर ये फितरत होती है कि जिस चीज़ से, बल्कि इंसान के अंदर ही फितरत होती है, जिस चीज़ से उसे रोका जाएगा वो ज़्यादा देखेगा उसको। जितनी रिस्ट्रिक्शंस हम लगाएंगे, हम उनके साथ बहुत ज़्यादा फ्रेंडली होकर उनको समझाएं कि भाई ये सब करने से ऐसा हो सकता है, ये सब इसके नुकसानात हैं। देखें इसकी वजह से और भी बहुत सारे मामला जो हैं, देखें जो HIV एड्स हैं, इस किस्म की जो वायरसेस हैं, ये भी सारे इन्हीं मामलात की वजह से ही जो माशरे के अंदर हैं। जो हमारे पास जो है हेपेटाइटिस C, इसके अलावा जो इतने ख़तरनाक किस्म की डिजीज़ हैं, ये सारी की सारी इन्हीं मामलात की वजह से फैल रही हैं। और दूसरा ये कि अगर हम पुराने ज़माने और नए ज़माने से कंपैरिजन करते हैं तो उस ज़माने में कुछ मामलात होते भी थे तो वो रिपोर्ट ही नहीं होते थे, सोशल मीडिया नहीं था। देखिए 2 चैनल थे, एक चैनल था, उसी में कुछ आएगा, अब वो तुम्हें करोड़ों बंदों में कहाँ आएगा। अच्छा नहीं, इसमें एक बहस है। अभी तो एक छोटा सा मामला भी हो तो फौरन फेसबुक पे आ जाएगा या किसी न किसी ऐप पे आ जाएगा, वो सामने आ जाएगा, उस वक्त सामने ही नहीं आते थे। नहीं अच्छा, मैं तहां अचूं था, चवंदा आहिनि अॻ में अहिड़ा वाक़िया न थींदा हुया, या के माण्हू चवंदा थींदा हुया पर हाणे सोशल मीडिया जे करे रिपोर्ट थियनि था। तव्हां खां बि तव्हांजी राय वठंदासीं, तव्हां ज़ाहिर बैकग्राउंड ॻोठ खां बि रहियो आहे, त तव्हां ॿुधायो छा थींदा हुया या हाणे वधी विया आहिनि हिन सॼी जेका इहे फ्रस्ट्रेशन वधी वई आहे? असल में छा आहे त इहे वाक़ियात अॼुकल्ह जो इन्हनि जो जनम न आहे, इहे पुराणे टाइम खां हलंदा अचनि था। सही, पर उन में फ़र्क़ु आहे, पहिरियां इहे तमामु घटि पैमाने ते थींदा, हाणे इहे केसिस तमामु वधी विया आहिनि इलाही। इहो ऐं ॿियो इहो त माना उन टाइम में जेकॾहिं को वाक़ियो थींदो त अक्सर करे दॿाया वेंदा, या मीडिया जी एतिरी जेको आहे सहूलियतूं न हुयूं, चैनल्स एतिरा कोन हुया, सोशल मीडिया न हुई, त उहे माना रिपोर्ट थी न सघंदा, पब्लिक ताईं न पहुची सघंदा। पर उन खां पोइ बि उन बाद बि इहे माना थींदा तमामु घटि पैमाने ते। सही, ये तमाम घट पैमाने ते थींदा, ये थियणा इनके रोके। देखिए यहाँ पे एक पॉइंट में ऐड करना चाहूँगा। देखिए ज़माने तो वो भी गुजरे हैं जब बेटियों को पैदा होते ही दफना दिया करते थे, सही, तो वो भी तो बहुत पुराने ज़माने थे। तो बात यह है कि उस वक्त मीडिया नहीं था, ये सब चीज़ें नहीं थी, बस अभी मीडिया है तो सब कुछ सामने आ रहा है, पहले ये चीज़ें सब दबी हुई थी। हाणे असल में ये शयूं त थींदियूं अचनि थियूं, हाणे इन्हनि जी रोकथाम कीअं कजे, इन्हनि खे रोकजे कीअं। सही,
उन जे लाइ जेका मिडम पॉइंट आउट कई तमामु स्ट्रांग हुई त ॾिसो जेसीं ताईं अवेयरनेस नथी ॾिनी वञे तेसीं ताईं माना इहे वाक़िया थींदा। सही ऐं जेका मैडम ॻाल्हि कई त स्कूलनि में वञी करे ज़ाहिर आहे हिकु हिकु घर ताईं पहुचणो हर हिक खे सम्झाइणु इहो इम्पॉसिबल आहे। न वरी घरनि में जेके वालदेन आहिनि सभिनी में एतिरो शऊर आहे या सभिनी खे एतिरो टाइम आहे जो औलाद जी तरबियत कनि, एतिरो टाइम हे माहौल अहिड़ो थो हले, बेरोज़गारी महांगाई एतिरी वधी वई आहे जो माण्हुनि खे होश न आहे। सही जेकॾहिं पीउ सुबुह जो निकिरे थो कमाइण जे लाइ त राति जो जंहिं थकियो टुटियो अचे थो त उनखे पंहिंजो होश नथो रहे। सही औरत आहे त उहा बि जॾहिं ॿ कमकार कोन थी करे, घर जा बि कम थी करे, ॿाहिरि जॉब्स बि करे थी, त अहिड़े माहौल में उन्हनि खे पंहिंजे औलाद जी तरबियत ॾाढी माना ॾुखी थी लॻे। अच्छा इन ते इन जे करे जेका मैडम ॻाल्हि कई न तमामु ज़बरदस्त ॻाल्हि कई त जेकॾहिं स्कूलनि में वञिजे ऐं एजुकेशन जी त तमामु घणी बजट बि आहे, जेकॾहिं अहिड़ियूं टीमूं तश्कील ॾिनियूं वञनि या हर स्कूल में को हिकु अहिड़ो टीचर रखियो वञे जेके उते इहो शऊर ॾियनि, इहो सम्झाइनि, ॿारनि खे पढ़ाइनि, त मां सम्झां थो हिकु त ॿारनि में शऊर ईंदो। इहा त थी वई ॿारनि जी ॻाल्हि। उन खां बाद में जेके वाक़िया पेश था अचनि त ॿार पाण कोन था वञनि त असां आया आहियूं, असां सां माना हीअ कार्रवाई कई वञे या असांखे क़तल कयो वञे। इहे जेके वाक़िया कनि था जेके असांजे समाज जा कारा दरिंदा आहिनि त उन्हनि खे रोकण जे लाइ माना गवर्नमेंट खे एक्शन खणणु खपे। जेकॾहिं गवर्नमेंट उन्हनि ते एक्शन खणंदी त इनशा माना उन्हनि में ज़रूरु घटिताई ईंदी। अच्छा महरीन हिते इहा इन्हनि ॻाल्हि कई, तव्हांजी ॻाल्हि कई, इन्हनि सेकेंड कयो त असांखे इन असद बि हीअं ॻाल्हि कई त ॿार वधीक असांखां स्मार्ट आहिनि, उनजी स्मार्टनेस खां पाण खे फ़ाइदो खणणो आहे। ॻाल्हि इहा थी रही आहे त स्कूल लेवल ते जेकॾहिं तरबियत कजे, हलो कजे, बहिराणियुनि जो छा कबो जिते ॿार अधु खां वधीक ॿार त स्कूल खां ॿाहिरि आहिनि ऐं होटलनि ते वेठा आहिनि। ऐं इहा ॻाल्हि तव्हां बि सेकेंड कंदा त बहिराणियुनि में अञा असांजो शहर जो ॿार उहे शयूं नथो ॾिसे जेको बहिराणियुनि में औताकनि ते ॾेखारियूं थी वञनि, जेको होटलनि ते उन्हनि खे जेको कॉन्टेंट ॾेखारियो थो वञे। मोबाइल त हर ॿार वटि आहे बि न बहिराणी में, पर उहो हुते ॾिसे थो ऐं उहो किथे न किथे वरी हुन शइ खे एक्सपीरियंस करणु चाहे थो। तव्हां ॾिसो अहिड़े क़िस्म जा घणा वाक़िया रिपोर्ट अहिड़नि ई इलाइक़नि में थियनि था। शहरी इलाइक़नि में एतिरा कोन था थियनि पर अहिड़नि इलाइक़नि में वधीक था थियनि। इन ते कमु पाण कीअं था करे सघूं या गवर्नमेंट कहिड़ी सतह ते करे थी ये सघे? जेके बैठकूं आहिनि, जेके चांहि जी होटलुनि ते टीवी हलनि थियूं, तव्हां नोटिस कयो हूंदो 90s जे जेके इंडियन मूवीज़ आहिनि हू इलाही अनएथिकल आहिनि। अगर हुन में ॾिठो वञे त अहिड़ी अहिड़ी शयूं आहिनि जेके बिल्कुलु अननेसेसरी आहिनि, या त हू पंहिंजी सेल जे करे अहिड़ी अजीबो गरीब शयूं ऐड कंदा। हाणे उहे ई ऑन रिपीट जेके आहिनि न हुननि टीवीज़ ते जेके उते टीवीज़ रखियल हूंदा आहिनि न, मां इहा शइ विटनेस कई आहे। असां मुंहिंजो फादर असांखे घुमाइण जो ॾाढो शौक़ीन हो, पूरो पाकिस्तान अबू असांखे गाॾी में घुरायो। असां ॾिसंदा हुआसीं न होटलुनि ते कॾहिं का शइ त अजीबो गरीब क़िस्म जी जेके न मूवीज़ हलंदियूं आहिनि। हाणे हुते ॿार बि हीअं करे वेठा आहिनि, मर्द बि हीअं करे वेठा आहिनि, मतिलबु देयर इज़ नो मोमेंट, दे आर लाइक दिस। ऐं पीउ पुट गॾु वेही ॾिसी रहिया आहिनि। एग्ज़ैक्टली उन्हनि खे ख़बर ई कान्हे पेरेंट्स खे। ॾिसो न तरबियत लैक करे थी हिन जॻह ते। अगरि तरबियत हुजे शुरू खां वठी, माउ खे बि ख़बर कोन्हे, पीउ खे बि ख़बर कोन्हे, हुननि जे एंसेस्टर्स खे बि ख़बर न आहे, ग्रैंड पेरेंट्स खे बि ख़बर न आहे तरबियत कहिड़ी करणी आहे, कंहिं शइ खे रोकणो आहे, त हाणे हू मासूम हिकिड़ी कम्युनिटी आहे। अगरि ॾिठो वञे त यार असां ॾाढा एडवांस आहियूं हुननि खां, असां ॻाल्हाए बि सघूं था, असां बोल्डली रिएक्ट करे सघूं था। हाणे ॾिसो मुंहिंजी मदर मूंखे रोकियो, ठीकु, रिस्ट्रिक्शन्स लॻायूं, हीअं न हीअं, वॾा थियासीं हाणे रहो पाए, पीउ सां गॾु न ई वेहणो, जे बेड ते पीउ वेठो आहे। मुंहिंजो अबू ॾाढो मासूम हूंदो, मतिलबु ईअं कॾहिं बि असां अबू खे को एॾे ग़लति एक्टिविटीज़ में कंहिं हिकिड़ो CSP ऑफिसर हुयो, हिकिड़ो हुनजो उथवे ॾाढी वॾी वॾी माइन सां गॾु हुयो, पर अम्मी हमेशह असांखे सम्झाईंदी हुई। अम्मा अम्मी खे, मुंहिंजी नानी अम्मी खे क्या गाइड कंदी कि धीउनि खे तूं ईअं पाल। पर मां पंहिंजी धीउ खे मार्शल आर्ट्स बि सेखारियो, हाणे हू लॉ करे पई, पर हू हींअर छोकिरनि सां जीअं डील करे थी न, मां रिग्रेट कंदी आहियां कि मां पंहिंजी अम्मी जी छो ॿुधी। पर मूंखे ॿुधाइण वारो केरु हुयो? सही, बिल्कुलु मूंखे ॿुधाइण वारो केरु हो? त उन्हनि खे ॿुधाइण वारो केरु हो यार? उन्हनि खे केरु ॿुधाईंदो? त उहा शइ आहे त हीअ जेके NGOs वञनि थियूं। हाणे जॾहिं मां टीचर ट्रेनर बि आहियां, ठीकु आहे, मां जॾहिं ॻाल्हि कंदी आहियां कि मूंखे ॻोठनि में वञी हे कमु करिणो आहे, ठीकु आहे, हल ॻोठनि खे तव्हां छॾियो, हितां जी हिकिड़ी कम्युनिटी आहे, मां नालो नथी वठां, माण्हू ट्रिगर थींदा आहिनि। मां जॾहिं स्कूल ॻोल्हो पे न कि मां कंहिं जॻह ते वञी स्कूल खोलां, छो जो मुंहिंजी बि हिकिड़ी कैपेसिटी आहे न, मां इलाही वॾा वॾा प्रोजेक्ट नथी करे सघां, मां अर्न कंदमि, मां NGO न आहियां, मां कंहिंखां ख़ैरात कोन थी वठां, कमाईंदी आहियां, मां स्कूल हलाईंदी आहियां, ठीकु आहे। सही। त उन्हनि चयो कि हिते इलाही सारा अहिड़ा माण्हू आया आहिनि जेके असांजी ज़ालुनि खे अची छेड़नि था। मतिलबु छा मतिलबु तव्हांजी ज़ालुनि खे असां छेड़ूं था?
असां तव्हांजी ज़ालुनि खे अवेयर कयूं था। असां इहो थोरी था चयूं कि तव्हां मेरा जिस्म मेरी मर्ज़ी थियो, पर सही। तव्हां पंहिंजे ॿारनि खे तरबियत खे ॾियो। छो जो मां बि हुन शइ ते न आहियां कि मुंहिंजो जिस्म मुंहिंजी मर्ज़ी, पर मां इहो चवंदी आहियां कि मर्द जी बि त अखि खे कंट्रोल हुजणु घुरिजे न। त इहे ॻाल्हियूं बि असांजे ज़ालुनि खे न ॿुधायो, पोइ उहो तव्हांखे पंहिंजी कम्युनिटी मां कढी छॾींदा। पर हिन स्लोगन जो भी तो वो माना गलत कढी रहा ना। हाँ। असल में ॾिसना, मेल ऑलवेज वांट डोमिनेंसी, छो जो ही इज रेज्ड बाय दिस कल्चर। सही। मां पंहिंजे पुट खे ॿुधाए थी तूं मर्द ई, तोखे औरत खे कंट्रोल करणो, छो जो हुनजी ससु ही कल्चरल हिकिड़ो जेको चइजे न कि कचिरो आहे जेको असां हिक ॿिए जे मथां उछलाईंदा पिया आहियूं। मुंहिंजी मां मुंहिंजे मथां उछलायो, मां पंहिंजी धीउ जे मथां उछलायो, हो पंहिंजी धीउ जे मथां उछलाईंदी। हे कल्चर बाय कल्चर हलंदो थो अचे। जनरेशनल गैप पंहिंजी जॻह ते आहे, तव्हां पंहिंजे ॿारनि खे हुन लेवल ते वठी नथा वञो। हिकिड़ी पुराणे ज़माने जी औरत, हुनखे शर्म ईंदी आहे, हो पंहिंजी धीउ खे जॾहिं हुनजी शादी थी थिए तॾहिं ॿुधाईंदी कि तोखे करिणो छा आहे। सही। ठीकु आहे, हो बि इहो चवंदी कि लेट इट गो। ठीकु आहे न, अगरि चई छॾे लेट इट गो मतिलबु तूं कुझु बि इंटरफेयर न कंदी। ठीकु, तव्हां औलाद खे जेसि ताईं पुठियां खां गाइड न कंदो, जीअं सर ॻाल्हि कई सेक्स एजुकेशन जी, त हिकिड़े सुठे स्कूल में सेक्स एजुकेशन बिल्ड कयो वियो कि हा त ही, छो जो असांजे करिकुलम में हे शइ इम्पॉर्टेंट आहे। एथिकल वैल्यूज़, मोरल वैल्यूज़ तव्हां पंहिंजे ॿारनि में जेसि ताईं विझंदो न, हुनजी जड़ में न उहा शइ विझंदो, क़ौमूं कीअं तरक़ियूं कंदियूं। तव्हां पंहिंजे ॿारनि खे माउनि जी तरक़ी, माउनि जी तरबियत, मां ई त ॿार खे वधीक सेखारींदी। पीउ सॼो ॾींहुं घर खां ॿाहिरि आहे, सचो न, पीउ जी बि रिस्पॉन्सिबिलिटी आहे लाज़मी, पर एक्चुअली त उहो एब्सेंट आहे न। घणो जेको इंटरेक्शन थिए थो उहो माउ सां थिए थो, त माउ ई जॾहिं टाइम नथी ॾे, माउ ई नथी पुछे हो पीउ खे। छो जो मां हिकिड़ो ढकियल छुप अल्फाज़ इस्तेमालु कयां थी कि को फैमिली हुई, मां मुसलसल पीउ खे चयो कि तूं अच, जिते हो प्ले एरिया आहे जिते वठी थी वञेसि, तूं हिते अच, ताकी माण्हुनि खे नज़र अचे कि पीउ बि मौजूदु आहे। त हू ॿारनि जे मथां उल्टो सीधो को एक्टिविटी थिए त कम अज़ कम हुननि खे ख़बर हुजे कि पीउ मौजूदु आहे। स्कूल आहे त पीउ खे ज़ोरियां वठी ईंदी कि न तूं अच ॾिस। त जेसि ताईं नज़र न हूंदी, ऐं सची ॻाल्हि आहे न, असांजी सोसाइटी में मेल ज़रूरी बि आहे। असां अगरि चऊं था न मेल डोमिनेटिंग सोसाइटी, मेल ज़रूरी बि आहे। अलाह साईं हर शइ जो हिकिड़ो सिस्टम रखियो आहे, त मर्द औरत जे मथां, पंहिंजी फैमिली जे मथां इलाही ज़रूरी आहे। छो जो हू दुनिया ॾिसे थो, एतिरो औरत नथी ॾिसे। मुंहिंजी नज़र एतिरी स्ट्रॉन्ग न हूंदी जेको मूंसां गॾु जेके मर्द हूंदा आहिनि उन्हनि जी नज़र स्ट्रॉन्ग हूंदी, छो जो हू माशरे खे ऑब्ज़र्व कंदा था अचनि। त हो जेको मूंखे गाइड कंदो न, उन तरीक़े सां अगरि मां हलंदमि त ही पूरो हिकिड़ो घर जो सिस्टम में न हिकिड़ो प्रॉपर मतिलबु इंटरेक्शन सां हलंदो त ही रहंदो। त हाणे ॻोठनि ताईं पहुचणु ऐं पोइ उन्हनि खे सेखारणु, त दे डोंट अलाउ। मुंहिंजो घर आहे, हो पुलिस, ख़ुदा न ख़ास्ता को क्रिटिकल केस थी थो वञे त पुलिस खे बि एंटर नथा थियनि, घर जो मामिलो आहे। हुकूमती तौर ते कुझु थियणु घुरिजे, अहिड़नि होटल्स ते अहिड़ा कॉन्टेंट जिते ॾेखारिया था वञनि, उन्हनि ते पाबंदी हुअणु घुरिजनि। कीअं मैम, तव्हां छा था सम्झो? पाबंदी बि त असांजी पुलिस हणंदी न, हो जेकॾहिं 200 वठी आहे उन्हनि खे छॾे ॾींदा त पोइ पुलिस वेचारीअ जो कहिड़ो रोल बचो। देखिए, इसके लिए नजरिया होना बहुत जरूरी है। देखें, पाकिस्तान भी 2 कौमी नजरिया था, कौमों में फर्क था ना। ठीक, तो देखें, अगर कोई नजरिया हमें चेंज करना होता है तो उसके लिए हमें चाहिए होते हैं मेंटोर्स। देखिए, टीचर्स बिल्कुल बहुत अच्छा काम करते हैं, मैं उनकी बिल्कुल बुराई नहीं करूँगा, लेकिन वो एक सब्जेक्ट लेके चल रहे होते हैं। सही। मेंटोर जो हैं वो सिस्टम को बदल देते हैं। अब अगर मेंटोर एक लाजमी सब्जेक्ट करार दे दिया जाए जिसके अंदर खाली यही टॉपिक नहीं होगा, उसमें और बहुत से टॉपिक हैं। सही। आजकल के बच्चे जो हैं वो बदतमीज़ी बहुत ज़्यादा करते हैं, क्या वजह है, उसके ऊपर भी काम होगा। उसके अलावा उसमें बहुत सारी चीज़ें हैं। और दूसरा ये कि हमने 2-3 फील्ड ले लिए कि भाई बच्चा डॉक्टर ही बनेगा, बच्चा इंजीनियर ही बनेगा। अगर किसी का बच्चा डॉक्टर नहीं बना तो वो बहुत बड़ा आदमी नहीं बन सकता। एक नॉर्मल आदमी की बात बता रहा हूँ आपको। जारी बात है, मैं आप लोग तो माशाल्लाह जारी बात एक मैच्योर हैं बहुत ज़्यादा अपनी फील्ड में, लेकिन एक नॉर्मल बिल्कुल एक छोटा सा घर होगा तो वो बोलेगा हमारा बच्चा तो डॉक्टर है, या डॉक्टर नहीं बना तो बेकार है। ऐसा नहीं है। अगर मेंटोर होंगे तो माशरे में बच्चे काफ़ी सारी फील्ड्स के अंदर आगे आएंगे। मीडिया में भी वो लोग आएंगे जो इस कैपेबल होंगे मीडिया में आने के लिए। उसके अलावा इंजीनियर्स भी होंगे, पायलट्स भी होंगे, मेंटोर भी होंगे, हर टाइप के जो है वो लोग पैदा होंगे। जो नज़रिया है उससे चेंज हो जाएगा। इसके लिए मेंटोर्स बहुत ज़्यादा ज़रूरी हैं। देखिए, इसकी एकेडमीज़ तो बिल्कुल मौजूद हैं, लेकिन स्कूल
स्कूल यूनिवर्सिटी के अंदर भी मेंटोर होने चाहिए और बाकायदा एक सब्जेक्ट होना चाहिए, वो बच्चा क्लियर करेगा तो फिर वो नेक्स्ट स्टेप में जाएगा। अच्छा अच्छा, देखिए स्कूल की सतह की आप बात करें, टीचर की बात करें, मेंटोर की बात करें, मैं तो समझती हूँ हमारे टीचर्स ही सब नहीं, लेकिन मोस्टली एक बच्चा, जैसे महरीन ने बात की थी कि बचपन से जैसे ब्रॉटअप होता है ना, जी बाय चॉइस अक्सर लोग टीचर बन जाते हैं क्योंकि उन्हें नौकरी चाहिए होती जी है बिल्कुल। कि मैडम ता सेकंड ऐसे ही करना ऐसे ही जॉब खपे थी, सभिनी का आसान है मास्तरी करे वठो, ठीक जेकॾहिं है, ॿियो को जॉब नथो मिले, नथो capable मिले न आहियो त मास्तरी थी वञो। त ठीकु आहे, भला मास्तरी था वठी ॾियो हिन खे। तव्हां इन लाइ ठहिया आहियो, तव्हां इन क़ाबिल आहियो जो तव्हां हिकिड़े ॿार खे डिस्ट्रॉय भी वो स्टार्ट कंदो आहे। देखिए सबसे ज्यादा सैलरी भी इसी में होनी चाहिए, सबसे ज्यादा सैलरी भी एक टीचर की होनी चाहिए। हाईली पेड है, यहाँ सबसे कम सैलरी जो एक टीचर की होती है, ग्लोब पे हाईली पेड जॉब एक टीचर की होती है। टीचर की है और हमारे यहाँ यहाँ सबसे क्योंकि वो माशरा Government बनाता है, वो sector- माशरा बनाता है और वो उसी की सबसे कम होती है। और तो अगर मसला गांव यही के है ना कि टीचर्स देख जिसने लें, माशरा बनाना है, अगर उसी का माइंड स्ट्रक्चर नहीं बना बचपन जी। में, जैसे कि हमारे यहाँ बचपन में जो महरीन ने बात की थी कि बिल्कुल छोटे लेवल से बच्चों की नफ्सियात अच्छी बनाई नहीं जाती, क्योंकि नेपोलियन का मैडम वो कोड जेको आहे सो हिते कोट कंदमि, जिन चयो त मूंखे तव्हां सुठियूं माइरूं ॾियो त मां तव्हांखे हिकिड़ो सुठी क़ौम ॾींदुसि, नस्ल ॾींदुसि। देखिए हमारे त माशरे में उहो नेपोलियन चवण छा थो चए, असां बसि चऊं था सुठियूं माइरूं न आहिनि, सुठियूं माइरूं न आहिनि, सुठी मां मुराद उहो छा चई रहियो आहे इहो त सम्झण जी ज़रूरत देखिए आहे। हमारे माशरे में बच्चा एक दफा फेल हो जाता है ना तो वो उसको छोड़ देता है। अल्बर्ट आइंस्टाइन कहता है कि सक्सेस इज नॉट परमानेंट एंड फेलियर इज नॉट फाइनल, हेंस नेवर स्टॉप आफ्टर वर्किंग एंड नेवर स्टॉप ट्राइंग आफ्टर फेलियर। आपने कभी भी जो है वो वर्किंग छोड़नी ही नहीं है, एक दफा ट्राई करें, दूसरी दफा ट्राई करें, तीसरी दफा ट्राई करें, आपने लास्ट में आपने अपना गोल अचीव कर लेना। सही। अब जब आप अपनी वर्किंग छोड़ देते हैं तो जाहिर बात है अपना काम है। एडिसन बल्ब इजाद किया था 101 बार, 101 उन्होंने ट्राई की तो फिर फाइनली नहीं। मैं लेकिन हमारे माशरे में ऐसा नहीं है। हमारे माशरे में अगर एक बच्चा फेल हो जाता है उसको इतनी गालियां पड़ती हैं घर में, इतनी गालियां पड़ती हैं, उसके बाद वो बोलता है मुझे पढ़ना ही नहीं है। हालांकि फेलियर से इंसान सीखता है। जिंदगी में जितने लोग फेल होते हैं वो ज़्यादा आगे जाते हैं निस्बतन, क्योंकि आपने देखा जो ज़्यादा बच्चे टॉप कर रहे होते हैं ना वो एक लिमिट में जाके एक जगह रुक जाते हैं, लेकिन जो फेल हुए होते हैं उन्हें पता होता है कि हमने नेक्स्ट जंप कैसे लगाना है। सीईओ हमेशा सी ग्रेडर ही बनता है जी हाँ सही चाहिए रहा है। लेवल्स वाले उसी को फॉलो कर रहे होते हैं, उसी के अंडर जॉब कर रहे होते हैं। जी पर गाल इते यही थे, आपके सामने मिसाल है, सारे ड्रॉप आउट्स हैं वो कहीं ना कहीं सही निकले। बिल्कुल कहीं ना Because कहीं they have ये हमारे created themselves। बट ॻाल्हि उहा ई थिए पई त जेको जेकी मास्तर आहे उहो केतिरे हद ताईं पाण जेको आहे सो ज़हनी तौर ते मुस्तहकम आहे। जीअं मां जी मूं ॻाल्हि कई, मां जो ज़हनी मुस्तहकम हुअणु तमामु घणो ज़रूरी आहे, तॾहिं हू हिकिड़े सुठे ॿार जी तरबियत करे सघे थी। जेकॾहिं हुनखे ई दॿायो थो वञे नंढपण खां, नंढे हुअण खां वठी हुनखे दॿायो वेंदो आहे, उनखे एक्सप्रेस न करणु ॾिनो वेंदो आहे, ऐं वरी पोइ जेको ॿियो जेको फैमिली सिस्टम पंहिंजो आहे त उहो हिकिड़े ॿार खे कॾहिं बि सुठी तरबियत ॾेई कोन थी सघे। अमां ॻाल्हि इहा आहे त असां वटि अञा ताईं बि औरत खे सेकेंड क्लास सिटीज़न सम्झो वेंदो, हुनजी उहा इज़त घर में न हूंदी, मुआशिरे में उहो मक़ाम न हूंदो, मामूली ॻाल्हि ते नंढे हूंदे खां वठी हुनजी बेइज़ती कई वेंदी, हुनजे साम्हूं खाधे पीते जी शइ खां वठी हर रांदि को ॿी का शइ भाणस खे सुठी शइ मिलंदी, हुनजे हिसे में या त ईंदी न या ईंदी त भाउ जी जेको लेफ्ट ओवर हूंदो उहो हुनखे मिलंदो। उहा इन सोच खे खणी वधंदी, ब्रॉटअप उनजो ईअं थींदो त मां छो भला इहो सभु कुझु मां सां ई छो थियो, ईअं मूंखे छो घटि रखियो हुयो मुंहिंजे भाउ जे मुक़ाबले में। इहा सोच वरी सुभाणे उहा शादी करे वेंदी, वरी मुड़ुसु हुनखे दॿाईंदो, अहिड़ी तहिड़ी मां तोखे पालियां थो, मां तो कमाए अचां, तूं अटे ते चटी आं, कुझु नथी करे हीअं। हालांकि वीचारी सॼो ॾींहुं पंहिंजे घर में पई वहंदी, हुनजे माउ पीउ पोड़नि खे बि संभालींदी, हुनजे बचनि खे बि वेठी जहिड़ी तहिड़ी पंहिंजे लेवल मुताबिक़ तरबियत ॾींदी। जेकॾहिं 2-4 दर्जा पढ़ियल हूंदी त हुननि ॿारनि जो वेही शाम जो होमवर्क बि कराईंदी, सभु कुझु कंदी। तंहिंखां पोइ बि मुड़ुसु अची हुनखे दॿाईंदो, अहिड़ी तहिड़ी रन तो सॼो ॾींहुं कयो छा। त उहा माउ जेका आहे, तव्हां उन मां छा था एक्सपेक्ट कयो? ऐं उहो सॼी फ्रस्ट्रेशन वरी ॿार ते निकिरी वेंदी आहे। अच्छा एजाज़ सां पाण सां गॾु मां चयो आहिनि त कुझु इन मौक़े जो फ़ाइदो वठिजे, उन्हनि खां कुझु शाइरी जेकॾहिं तव्हां ॿुधायो इन मौक़े जे हिसाब सां कुझु ॿुधाए सघो या कुझु ॿियो अलाह जे ॾिने मां। हलो हिकिड़ो शेर थो ॿुधायांव, दिलि जी लब ते सदा ज़रूरी आहे, दिलि जी लब ते सदा ज़रूरी आहे, थोरी चाहत मिठा ज़रूरी आहे,
दिल जी लब ते सदा ज़रूरी आहे, थोरी चाहत मिठा ज़रूरी आहे, शादी तय कर भले तूं न्याणीअ जी, शादी तय कर भले तूं न्याणीअ जी, पोइ बि उन खां पुछा ज़रूरी आहे। वाह वाह, ज़बरदस्त। ऐं हिकिड़ो ॿियो शेर आहे त वक्त की एक खूबी ये भी है, वक्त की एक खूबी ये भी है, वक्त जैसा भी हो गुजरता है, रात कितनी भी स्याह हो लेकिन सुबह होती है दिन निकलता है। वाह वाह, ज़बरदस्त। ऐं तव्हांखे हिकिड़ो उर्दू गज़ल थो ॿुधायां। जी जी। हाल दिल सबको बताने की ज़रूरत क्या है, हाल दिल सबको बताने की ज़रूरत क्या है, इस तरह ख़ुद को गिराने की ज़रूरत क्या है। सही, वाह वाह। वो जो कम ज़र्फ़ हैं दो पेक पे गिर पड़ते हैं, वो जो कम ज़र्फ़ हैं दो पेक पे गिर पड़ते हैं, ऐसे लोगों को उठाने की ज़रूरत क्या है। मेरी दुनिया तो फ़कत तुमसे जुड़ी रहती है, मेरी दुनिया तो फ़कत तुमसे जुड़ी रहती है, मुझे अब और ज़माने की ज़रूरत क्या है। सही। कभी इस पे तो कभी उस पे चला तीर न तू, कभी इस पे तो कभी उस पे चला तीर न तू, ऐसे नापाक निशाने की ज़रूरत क्या है। मैं तो वैसे ही मोहब्बत में बिखर बैठा हूँ, मैं तो वैसे ही मोहब्बत में बिखर बैठा हूँ, अब मुझे और दुखाने की ज़रूरत क्या है। हाल दिल सबको बताने की ज़रूरत क्या है, इस तरह ख़ुद को गिराने की ज़रूरत क्या है। तमामु ज़बरदस्त साईं, जेको आहे सो इहो इन ज़मीन ते अॻु में बि मां कुझु पढ़ियो आहे, ख़ैर उहो यादि नथो अचे। तमामु बहितरीनु सुठी कोशिशि आहे। ऐं जेको आहे सो मैम हाणे ॻाल्हि पंहिंजे टॉपिक ते ई ॿीहर अचूं था त ॻाल्हि आख़िर असां हिन मसइले जो हल कढंदासीं कीअं, मतिलबु कीअं फ्रीक्वेंट इहे जेकी वाक़िया थी रहिया आहिनि इन में जेको आहे सो कि ख़ासि कोर्टूं क़ाइमु थियणु घुरिजनि गवर्नमेंट जे तरफ़ां, जेकी फौरी तौर ते इन एक्शन वठनि ऐं फौरी फ़ैसिला अचनि। कुझु अहिड़ा त मैकेनिज़म ठाहिणो पवंदो न कंहिं शइ खे रोकण जे लाइ। चवंदा न ॿार खे कॾहिं सख़्ती बि ॾेखारणी हूंदी, तव्हांखे ॿार जी तरबियत करणी आहे त प्यार प्यार में ॿार न पलजंदो आहे, त कहिड़ा ख़ासि कोर्टूं ठहणु घुरिजनि अहिड़नि मामलनि खे वठी करे। ॻाल्हि इहा त स्टेट खे पंहिंजी रिट वधाइणु घुरिजे। चाइल्ड प्रोटेक्शन जो इदारो त मौजूदु आहे, पर उहो छा थो करे, उन जो चेक एंड बैलेंस ॾिसणु घुरिजे। समाज में कम्यूनिटी लेवल ते काउंसलर्स खे मिलाए करे नंढी नंढी जेको आहे पाड़नि जी पाण में जेको आहे कम्यूनिटी वेलफेयर जा अहिड़ा के नंढे पैमाने ते इदारा ठाहिया वञनि जेके पंहिंजे पाड़े जे ॿारनि खे ॾिसनि वाइसनि, उन्हनि जूं एक्टिविटीज़ ॾिसनि, ऐं जेकॾहिं को ॿार हुननि खे मशकूक लॻे या का अहिड़ी उन्हनि जे नज़र में का ॻाल्हि हुजे त हे अॻिते हली मथां हिन लेवल ताईं को क्राइम करे सघे थो, त उनखे काउंसलिंग कराइनि, उनखे थोरो घणो पहिरियों प्यार सां शफ़क़त सां सम्झाइनि, पर ॾिसनि हे नथो मुड़े त पुलिस खे हैंड ओवर कनि, ऐं पुलिस बि हुनखे खंभे वञी बाक़ाइदे ठीकु ठाक इहो जेको तव्हां चयो त सख़्ती त ॿ जूता हुनखे लॻंदा, पाण ई ॿीहर अहिड़ी सोच हुनजे दिमाग़ मां उॾरी हली वेंदी। पर जेकॾहिं तव्हां समाज में न तव्हां हुकूमत पंहिंजी रिट रखंदी, न असांजा पेरेंट्स जेके आहिनि ॿारनि ते का पंहिंजी रिट रखंदा, न समाज हिनखे पंहिंजो मसइलो सम्झंदो, त पोइ इहो जेको थिए थो पियो इहो पियो थींदो। तव्हां सभिनी खां अॻु में स्टेट जी ज़िमेदारी आहे त उहा मुल्क में पंहिंजी रिट रखे। अहिड़ा वाक़िया जेकॾहिं थियनि था त उन्हनि खे बजाए दॿाइण जे, उन्हनि खे बजाए मीडिया जो शो करण जे, उन्हनि खे उहो वाक़ियो सम्झी, उहो समाजी ख़राबी सम्झी उनखे पाड़ो पटणु घुरिजे। असांजी पुलिस जो रोल, पुलिस जेकॾहिं ॾिसे थी अहिड़ो को वाक़ियो थी वियो आहे त असली ॾोहारनि खे झलण जी कोशिशि करे, शक में 8-10 माण्हू खंभे खणी वेंदा, उन्हनि खे मार मोचड़ो कंदा, ॿिए ॾींहुं 8 ई जेके आहिनि 10 ई ॾोह बासे बीह रहंदा। सही। तंहिंजे करे पोइ हाणे इहो जेको रिसेंटली वाक़ियो थियो, हुनजी छोकिरे जी माउ रड़ियूं कंदी रही त मुंहिंजे पुट फलाणी महिल त फलाणे हंधि हुयो, हिते हुयो ई कोन, त उन खे कीअं पुलिस जेको आहे एनकाउंटर में मारे छॾियो। त ॻाल्हि इहा आहे त पुलिस पंहिंजी इन्वेस्टिगेशन उन लेवल जी रखे, उन्हनि खे शॉर्ट कोर्सिस कराया वञनि। इन्वेस्टिगेशन पुलिस जो जेको आहे क्रिमिनोलॉजी बि हिकिड़ो बाक़ाइदा ॿी सॼी दुनिया में हिकिड़ो सब्जेक्ट पढ़ायो वेंदो आहे पुलिस खे, उहो क्रिमिनोलॉजी जा सभु उहे गुर सेखारिया वेंदा आहिनि। त
भले ॾोहारी कहिड़ी बि लेवल जो हुजे उनखे हैंडल हीअं हीअं करे सघिजे थो। सही उनखे ॾोह जेकॾहिं कयो आहे कंहिं त उनखे कीअं तफ़शीश उनजी कीअं कजे ऐं कीअं उनखे आख़िर जेकॾहिं उहो एडमिट करे थो हुन ॾोह कयो आहे त पोइ उनखे कीअं हैंडल कजे, कीअं सज़ा ताईं उनखे पहुचाइजे, उनजे ख़िलाफ़ इंक्वायरी अहिड़ी रखिजे जेका कोर्ट सॻोरीअ में उनखे सज़ा ॾियाराए सघे। सही बिल्कुलु जेकॾहिं तव्हां इहे सभु मरहला सही नमूने तय कयो था। ऐं ॿी ॻाल्हि वरी घुमी फिरी हिते ई थी अचे त माउ पीउ जो फ़र्ज़ु आहे त पंहिंजे ॿार खे नंढे लाइ खां वठी विहारे करे पंहिंजे भरिसां उनजी ॻाल्हि ॿुधनि, उनजी सुठी तरबियत कनि, उनखे सम्झाइनि। जीअं मां शुरू में चयो त गुड टच ऐं बैड टच न सिर्फ़ु छोकिरनि खे बल्कि छोकिरनि ॿिन्ही खे सेखारियो वञे त बाबा पाड़े ओड़े जो को माण्हू, को नौकर चाकर घर जो या को ॿियो धारियो माण्हू तव्हांखे जेकॾहिं टच थो करे, तव्हां बाग़ में खेॾण था वञो, उते को तव्हां सां हरू भरू हथ जुरांद थो करे, किथे ॿिए हंधि स्कूल में बस में काॾे बि वञो था सौदो वठणु दुकान ते त को माण्हू तव्हां सां का अहिड़ी का हरकत करे थो त हिकदमि उन खां परे भॼी वञो ऐं वञी पंहिंजे माउ पीउ खे ॿुधायो या कंहिं वॾे खे जेको उते ॾिसो को पुलिस वारो वेझो बीठो आहे, को ॿियो को माण्हू, त उनखे बाक़ाइदे पिन पॉइंट करे ॿुधायो त हिन माण्हूअ मां सां हीअ हरकत कई आहे। इहा अवेयरनेस सां नंढे लाइ खां पंहिंजे ॿारनि खे जो 5-7 साल जो ॿारु आहे जेकॾहिं ऐं ॿाहिरि घर खां वञणु शुरू कंदो आहे, स्कूल वियो, ॿिए कंहिं वियो, को बाग़ में खेॾणु वियो, कंहिं अहिड़ी जाइ ते वियो जिते झूला बूला लॻल आहिनि, उते वञी खेॾे थो, ॿियनि ॿारनि सां वास्तो आहे हुनजो, त छड़ो उते ॿार त न हूंदा न, उते चौकीदार हूंदो बाग़ जो, को माली हूंदो, को ॿियो माण्हू थी सघे थो जेको बाग़ में ॿियो को माण्हू आयल हुजे, उते वेठल हुजे। अक्सर असांजे बाग़नि में मवाली वेठा हूंदा आहिनि, वेठा नशो पतो कंदा आहिनि, असांजा ॿार उन्हनि खे ॾिसंदा आहिनि, पोइ हैरान थींदा आहिनि हे छा थो करे, वरी वञी उन भरिसां बीहंदा। अच्छा उन जी कैफ़ियत ॾिसी पोइ के ॿार वरी घर अचे डिस्कस कंदा आहिनि, के वीचारा न बि ॿुधाईंदा आहिनि त मां तव्हां मां बाबा दड़का ॼण सुभाणे असांखे मोकिलींदी न खेॾण लाइ। तंहिंजे करे ॿार खे पंहिंजो दोस्त बणायो, ॿार सां हर नंढी वॾी ॻाल्हि डिस्कस कयो, ॿार खे ॿुधायो हे ॻाल्हि हीअ लिमिट जेका आहे इहा क्रॉस कॾहिं न कजांइ, न त पोइ हे ख़राबियूं तोसां थी सघनि थियूं। सही बिल्कुलु। तंहिंजे करे ॿार खे पहिरीं तरबियत पंहिंजे घर मां मिलंदी आहे। पंहिंजे माउ जी हंज जेका आहे उहा हुनजे लाइ वॾी दर्सगाह हूंदी आहे, उतां हुनखे ॿुधाइबो आहे त बाबा हे ज़मानो आहे ॾाढो ख़राबु आहे, असां जेके आहियूं ज़माने सां न पुॼी सघंदासीं, पर ज़माने खां पाण खे बचाइण जा हे तरीक़ा आहिनि। सही ज़माने जी ख़राबियुनि खां बचाईंदे पाण खे त तूं बि महफ़ूज़ हूंदे ऐं मुआशिरो बि तोसां घटि वधि अहिड़ी का बिल्कुलु। असांखे पंहिंजे ॿारनि खे इहो त सेखारिणो आहे त उहो महफ़ूज़ रहनि, पर असांजे ॿार खे बि कंहिंजे लाइ असांजे ॿारनि खां बि ॿिया ॿार महफ़ूज़ थियनि। बी द चेंज, इनिशिएट, जे चवंदा आहिनि न हिकिड़ो रील ईंदी आहे की हो मैच सड़े थी त हो सॼो हा त विच मां हिकिड़ो मैच हटी वियो त हो रुकी वियो, त ईअं बी द चेंज। तव्हां जेसिताईं पाण चेंज न खणी ईंदो, तव्हां बिल्ड कयो न पंहिंजे ॿारनि में कि तव्हां हुन शइ खे वधायो। हाणे तव्हां मैम बिल्कुलु ज़बरदस्त ॻाल्हियूं कयूं, मां वरी हिकिड़ी नंढड़ी शइ चवंदमि कि ॿारनि खे सेल्फ डिफेंस अचणु घुरिजे। गुड टच बैड टच सां गॾु, गुड टच बैड टच इज़ वेरी इंपॉर्टेंट, ठीकु, गॾोगॾु हुनखे नंढे हूंदे खां वठी सेल्फ डिफेंस जी ॻाल्हियूं अचणु घुरिजनि। ईअं मैम जी ॻाल्हियुनि सां मूंखे हिकिड़ो नंढिड़ो बचपन जो वाक़ियो ईअं यादि अचे थो। मां कॾहिं कंहिंसां ॻाल्हायो कोन्हे हिन टॉपिक ते, कॾहिं अम्मी जे अलावा मां कंहिंखे कोन्ह ॿुधायो आहे। असां इस्लामाबाद रहंदा हुआसीं, मुंहिंजी बेसिक एजुकेशन इस्लामाबाद जी आहे, त उहो उते ई हूंदो नंढा नंढा मर्कज़ हूंदा आहिनि इलाही सालनि खां, हर जॻह त लेडीज़ जेके आहिनि सभु वॉक कंदी वेंदियूं आहिनि। असांजो घर हुयो त हेॾां होॾां सभु लेडीज़ वॉक करे ॿारनि सां गॾु असां शॉप्स ते वियल हुआसीं। हाणे मां नंढड़ी हुअमि सफ़ा, मां वन में बि कोन हुअमि, अञा नंढी हुअमि, त भॼंदे भॼंदे मां अॻियां निकिरी वियमि। जो रस्तो त ख़बर हुई, भॼंदे भॼंदे अॻियां निकिरमि, हिकिड़े भाई मूंखे पकड़ो, मूंखे हीअ मेमोरी आहे की भाई मूंखे पकड़ियो, होल्ड कयो, हीअं बेटा कहाँ जा रही हो, त मां हुनखे ॾिठो, अलाए मुंहिंजे ज़हन में छा आयो या मुंहिंजी अम्मी में बि मूंखे अहिड़ी ॻाल्हि ॿुधाए हुजी, मां हुनखे न जवाबु न ॾिनो, मां हुनखे पुश कयो ऐं मां सिधी घर जी पुश कयो मां हुनखे ऐं मां घर जी तरफ़ भॼियो। मां ॾाढी नंढी हुअमि ऐं मतिलबु मूंखे एॾी अक़ल न हुई, त या त मुंहिंजी अम्मी मूंखे कहिड़ी ॻाल्हि ॿुधाई हूंदी। त ॿारनि खे ख़बर हुजणु घुरिजे की हिकिड़ो स्ट्रेंजर अगरि तव्हांखे पकड़े थो त व्हाट यू हैव टू डू। हिकिड़ो ॿियो साइन आहे न हेल्प जो,
त हो ॿारनि खे सेखारींदा आहिनि कि तव्हां हिन हा, तरीक़े बिल्कुलु सां ईअं, हेल्प हा। डिमांड कयो। अगरि तव्हांखे फील थो थिए कि हू तव्हांखे मारंदो, तव्हांखे हार्म पहुचाईंदो, त तव्हां कम से कम बैक था करे हिन ईअं करे ॿियनि माण्हुनि खां हेल्प त घुरी सघो था। घुरी सघो था, पर वो तो ॿियनि माण्हुनि खे बि ख़बर हुजे त ये हेल्प जो साइन आहे। हाँ, इसके इहो लिए बि एक तमामु फोर्स भी घणी इसके ज़रूरत लिए आहे। एक फोर्स भी बनाई जा पाकिस्तान में त इहा सकती बि है। ख़बर न आहे माण्हुनि खे, 99% माण्हुनि खे ख़बर न आहे त इहो हेल्प जो साइन आहे, वञण जी हिनजी मदद वार जी करणु हिन घुरिजे। खे कॉमन कजे। इनके देखिए थोड़ा common डिफिकल्ट कर है देना ये, चाहिए लेकिन जी। एक फोर्स भी बनाई जा सकती है। मैं एक मिसाल देता हूँ, गूगल ने ना एक मच्छरों की फौज बनाई है, बिल्कुल हटके, आप गूगल भी कीजिएगा, उसमें 3 से 5 करोड़ मच्छर या इससे भी ज़्यादा तादाद में काउंट नहीं कर पाया, वो मच्छर वो छोड़ देंगे, ठीक है, जो जी वो मच्छर वो छोड़ देंगे, और जो दूसरे मच्छर हैं वो उनके साथ जो है वो जारी बात है वो उससे फिर वो जो उसकी नस्ल है उसमें बीमारी ख़त्म हो जाएगी। और ये इन्होंने तजर्बा किया भी है। लेकिन वो तो कहते हैं ना मच्छर हमारा खून पीता है, नहीं तो नहीं नहीं वो ब्रीड करता है। एक्चुअली उसके थ्रू जो मच्छर न्यू पैदा होंगे ना, तो उससे वो प्रॉब्लम जो है वो ख़त्म होगी। ये तजर्बा वो कर चुके हैं। इससे फिर जो मच्छर काटेंगे या कुछ भी होगा उससे बीमारी नहीं फैलेगी। ये अमेरिका के अंदर हो रहा है इस वक्त, ये हो रहा है, आप चेक कर सकते हैं इस पे। ये कि अब हमें ये करना पड़ेगा, जैसे आपने बात की कि जो आप बात कर रही हैं ना कि वो छेड़ रहे हैं या जो भी मसले हैं, ये देखें, इसके एक फोर्स बना ली जाए और कुछ बच्चों को भी ट्रेंड कर दिया जाए, और बच्चे उस वो जो एजेंट है वो पीछे ही हो, और वो लोगों को मतलब एक अवेयरनेस हो, वो ये बंदा जो है ना ये गलत हरकत कर रहा है, ठीक है, अब उसको पकड़ा जाए, फिर उसको सरेआम सज़ा दी जाए, ठीक है। ऐसे जब बहुत सारे केसेस सामने आएंगे और आराम से आ जाएंगे, बिल्कुल आराम से आ जाएंगे, क्योंकि जाहिर बात है जब एक छोटा सा बच्चा जो किसी ऐसे फोर्स के साथ निकलेगा तो उसको तो पता नहीं होगा सही कि जो टच करने वाले लोग हैं इनको तो पता नहीं होगा, लेकिन जब ये सामने आएंगे, जब इनको ख़त्म किया जाएगा, इन मच्छरों को जो है वो ख़त्म किया जाएगा, तभी जो है वो ये फिर केसेस जो है वो कम होंगे, क्योंकि हमें जड़ ख़त्म करनी है। बनाई जा आवाज़ ही सकती नहीं है है ना। लेकिन फोर्स है। ॻाल्हि इहा आहे त जी, जी, इन तव्हां कुझु सभिनी message खे ॾियो। इम्प्लीमेंट केरु कंदो, कानून कंदो। तव्हां असां कंहिंखे क़त्ल नथा करे सघूं, मारे नथा सघूं। देखिए ये तो सब नथा स्कूल करे वगैरह सब मिलके ही बना सकते हैं, कोई इन इतना जे मुश्किल लाइ नहीं है। ये कानून काम खे कर रही हैं, सोचणु माशाल्लाह खपे। इतना अच्छा काम कर रही हैं। कानून आप जैसे लोगों ने ये काम उहो कर संजीदा नथो थिए आपका कानून, काम ही है। सही ऐं सरकार इन ते संजीदा नोटिस नथी वठे, तेसीं ताईं माना इहा शइ ॾुखी आहे ऐं ॿियनि जे लाइ वधीक बिगाड़ पैदा कंदी। छो त ॾिसो ॿारनि में ईअं थिए थो त पंहिंजो इंतकाम वठण जे लाइ बिल्कुलु उहे माण्हू औरतुनि खे क़तल करे, उनखे कारो करे ऐं इंतकाम ॿियनि खां था वठनि। पर जॾहिं कानून हूंदो त ज़ाहिरी आहे उते इन्वेस्टिगेशन बिल्कुलु हूंदी, कानून उते- हूंदो ई फौरी सज़ाऊं हूंदियूं त उते ज़रूर के न कोर्टूं के आहिनि, मसइले जो त नतीजो इन जे लाइ निकिरंदो। जेको बहितर अमल आहे उहो इहो ई आहे त कानून खे इन ते संजीदा नोटिस वठणु खपे। संजीदा नोटिस वठणु पर घुर्जे हिते पर बि हिकिड़ी ॻाल्हि अचे थी न कि औरत एॾी सस्ती आहे कि हू ॿिए जे साम्हूं पेश कई वञे, हिकिड़े छोकिरे सां क़तल थी वियो त औरत खे ॾेई छॾियो, औरत खे क़तल करे छॾियो, मतिलबु औरत एॾी सस्ती आहे। न न उहा न आहे, पर इहो न, सोच असां आहे, माशरे जी माशरे ॻाल्हि आहे, जी इहा मूंखे सोच एॾो, आहे हा, फील थींदो आहे त जेकी ईअं कनि था, जेकी हुनखे चवनि था उहो पाण कारान असुल में, ठीकु आहे, कारी का बि औरत न आहे, उहे मर्द, उहो समाज कारो आहे जेको अहिड़े क़िस्म जी रीतियूं रस्मूं हलाए रहियो आहे। अच्छा, तक़रीबन तव्हां सभिनीनि ॻाल्हियुनि जेको पंहिंजो मैसेज ॾेई छॾियो ॻाल्हियुनि जे वसीले, मेरीन तव्हांजी वॾी वॾी महिरबानी, एजाज़ साहब तव्हांजी महिरबानी, मैम तव्हांजी महिरबानी, असद साहब आपकी महिरबानी। ॻाल्हि इहा ई आहे त ॻाल्हियूं सभिनीनि कयूं त गवर्नमेंट खे कुझु करणु घुरिजे, ॿारनि जी फ़ौज ठाहिणु घुरिजे। फ़ौजियूं ॾुखियूं ठाहे सघजनि थियूं, छाकाणि पेरेंट्स अलाउ न कंदा। हिते मसइलो इहो आहे त पोलियो जा कतरा जेके माण्हू प्यारनि वेंदा आहिनि उन्हनि जे लाइ बि मसइला थी वेंदा आहिनि, त माउ पीउ खे बसि अवेयर थियणो आहे। ॿार तव्हांजी सभिनी खां क़ीमती शइ आहे। असां पैसे पाई जी कीअं हिफ़ाज़त कंदा आहियूं, ईअं पंहिंजे ॿार जी तव्हांखे हिफ़ाज़त करणी आहे। मुंतहा जी माउ अॼु वेही इहो सोचींदी हूंदी काश उहो पंहिंजी धीउ खे न मोकिले हा। अॼुकल्ह जो जेको दौरु आहे, जेकी वधंदड़ इहे शयूं आहिनि, तव्हांखे पाण पंहिंजे ॿारनि जे लाइ माना हिफ़ाज़त तव्हांखे पाण खे करणी पवंदी। ईअं ॿारनि खे न मोकिलियो अजायो सजायो, उहो दौरु गुज़री वियो बसि। हाणे इहो ॾाढो ॾुखियो दौरु अची वियो आहे। पंहिंजे ॿारनि खे संभालियो ऐं उन्हनि खे न मोकिलियो, तव्हां वञो का शइ शिकिल वठी अचो। एॾी आराम पसंदी सुठी ॻाल्हि न हूंदी आहे। असांखे इजाज़त ॾियो, सुभाणे वरी तव्हां सां गॾु हूंदासीं। सदाईं गॾु।